तैं ह तो गांव घर के आदमी हस यार, जानतेच हस मोर टूरी ला कसना हे तेन ला, बिल्कुल गाय गाय। एक पइत के कहे म कुछ बूता ला करबेच नइ करय, तीन चार पइत कहे ल लगथे त जाके करथे। त मोरो सारा ह कोन से मार कम हवय, इहू गोल्लर आय साले ह, पूरा गांव भर म मेछरात रहिथे। बस भैया, हमन ला ना अइसनेच लइका चाही रहिस हमर नोनी बर, इहीच ला देबो। गाय अउ गोल्लर के जोड़ी बहुत बढ़िया रहिथे। ला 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 ला। कइसे गा बाबू, तोला मोर चिंता फिकर हे के नइ हे? तोर मैं का चिंता करहूं रे, हैं? सुघर पेट भर खात हस, अउ गली म बछवा बरोबर मेछरात हस। खाए पिए बस म नइ होवय, आदमी ला कुछ आने परेशानी रहिथे। बह रे साला, तोर ऊपर काय पहाड़ टूट गे बे, हैं? रात दिन मैं अपने पैंट कुर्ता ला कांच कांच के थक गेंव तेहा, अब अउ नइ कांचे सकंव मैं हा। अच्छा, ए बात ए, साले नहीं तो एतके बर परेशान होत हस रे तैं हा। तैं चिंता झिन कर बेटा, काल बिहनहा जाके वॉशिंग मशीन लेबो, ओही म कपड़ा उन्हा कांचिहा रे। तोर अम्मा के घला हाथ हाथ पिरा जाथे, अब बुढ़िया होगे ना। तहूं ह गा बाबू, निच्चट जोजवा हस, मारिहंव साले कनपटी पाक जही। बाप ला जोजवा कहिथस बे? त नइ कहिहूं गा, मैं कपड़ा नइ कांचे सकंव अइसे कहत हंव, त तैं वॉशिंग मशीन ले देथन बेटा, अइसे कहत हस। ओही ला ए नइ कहे सकत हस कि तोर शादी कर देथंव बेटा, अब चल तोर बर डौकी खोज देथंव कहिके। साला नानचक नइ हस, अउ बिहाव के शौक, कमा के अपन बर चड्डी घला नइ बिसाय सकस। तहूं ह गा अच्छा गोठियाथस, मोर ले छोट छोट मन के लइका घला होगे हवय, अउ तैं मोला बिहाव के लइक नइ होय अइसे कहत हस। त ओमन सब बुढ़रिया मैरिज वाला ए। मैं हो कुछ नइ जानंव, मोर ए साल शादी कर दे भैया, मोर बर डौकी खोज दे। तहां बस। साला शादी के चक्कर म बउरा गे हस तैं हा। अगले साल करहूं रे तोर शादी ला, खोज ढूंढ के। ए साल रहन दे बेटा, ए साल नइ करन रे, अगले साल करबो, मस्त धूमधाम से शादी करबो तोर। मोर निपोर नइ जानंव मैं कुछ, मोर शादी कर त कर। हवो, आ तो वो, कहाँ हस वो? एसने मोर मती छरियाथे साले ला, कहाँ हस, आ ना रे, जल्दी आ। काय होगे गई? काय तनियावत हस? एती काम बूता करत हंव, घर में बहरत बटोरत हंव, अब एती तनियाए तनियाए करत हवय। अरे मैं तो तनियात नइ हंव रे भाई, ये देख ने टूरा छेदरी ला। काय देखंव ओला मैं? ए दई तीर तो खड़े हवय, देखतेच हंव। हत रे साले डौकी, पूरा बात ला सुनबेच नइ करस। ए टूरा बिहाव करहूं कहत हे, टूरी खोज मोर बर कहत हे। बने तो कहत हे, जा ना खोज डार। एकर जहुरिया मन के पूरा बर बिहाव हो गे हे तेहा, एकरो बिहाव कर दे। घर म बहू आही त काम बूता म घला मोला ओरवत मिलही। मोर निपोर मैं खोजे नइ जांव एकर बर डौकी उकी। बाप अस तैं हा, काबर नइ जाबे? ए साला कभू मोर पसंद करे चीज ला पसंद करे हे? पैंट कुर्ता चड्डी कुछू ला एकर बर। कोई चीज ला तो पसंद नइ करे, कइसनहा ला दे हस कहिथे। अउ कभू डौकी एकर बर पसंद करे, अउ उहू ला पसंद नइ करिस त जीव के जंजाल हो जही मोर। तेकर ले भैया मैं नइ जांव, अपन जावय अउ खोजय। तोरो कहना ह ठीक हे गा, मुड़पेलवा हे रोगहा टूरा ह। सुन रे बेटा छेदरी, तैं ह तोर जीजा मन घर जा, अउ उंकरे गांव म टूरी उरी देख के आबे, तोर जीजा ह तोला देखा दिही। जेन टूरी ला तैं पसंद करबे, तेन ला आके तोर ददा ल बताबे, त जाके ओ रिश्ता पक्का करही, है ना? ले त ठीक हे दाई, मैं अभी जीजा मन घर जात हंव। त पैंट कुर्ता लाने पहिन लेना रे साला, नहीं तो वइसने जाबे का दुधरे दुधरा। हाँ, तैं तो मोर 50 जोड़ी पैंट कुर्ता लेके रखे हस ना, तेन ला पहिन के जाहूं। त तैं का साला नंगरा किंदरत हस रे, तइसे गोठियात हस पैंट कुर्ता नइ हे कहिके? पैंट कुर्ता हवय गा, इही बसर हवय, एदे देख ले, पहिने हंव तेने ह, ठक ठक ले, एके ठी मोर जगह। ले जा रे साला, तोर जइसना मन तइसना कर, चल जा, भाग ए जगह ले। एहू साले टूरा के देखे ना मती छरिया जाथे रे मोर। पांव परत हंव गा जीजा। खुश रही यार सारा, खुश रही। अउ बे छेदरी, बड़ दिन बाद अपन जीजा ला सुरता करेच रे। अब काय करबे जीजा, कुछु कामेच नइ रिहिस गा। एदे तोर सो काम आइसे, त दौड़े दौड़े आए हंव रे भाई। त दौड़े दौड़े काबर आए हस बे साले, नहीं तो बस उस म चघ जा रहिते। बसेच म आए हंव गा जीजा, लंडा तहूं ह निच्चट जोजवा कस गोठियाथस। साला तहीं ह तो कहे हवस दौड़त आए हंव अइसे कहिके। अरे जीजा, ओ ह कहे के बात हे गा, कोन ओतेक दुरिहा ले दौड़त आए सकही गा? गाड़ी ए मोटर म आए सकबो रे भाई। ले बे साले, एती तेती के गोठ ला छोड़ अउ जा भीतरी कुती, तोर दीदी ह हवय। थक गे होबे, भात बासी खाबे जा। नहीं जीजा, मैं भात बासी नइ खांव गा, मैं बहुत जरूरी काम म आए हंव, ओला पहिली कर ले, तेकर ले भात बासी खाबो। साले खवाई पियाई ला का जरूरी काम हे बे, आई? मोर बर डौकी खोजना हे जीजा, तेकरे सेती तोर घर आए हंव गा, बाबू भेजिस हे जा तोर जीजा ह खोजही अइसे कहिके। साला मोर बिहाव बर तैं ह नंगरा किंदरत रहेस, अब डौकी खोजे ल लगही तोर बर। या त नानचक के नानचक रहेच रहव गा। अरे ओला नइ कहत हंव बे, समय ह कतका जल्दी गुजर जथे तेन ला कहत हंव। ले चल ना त गा जल्दी चल। रुक ना बे, तोर दीदी ला बता दंव पहिली, फेर कहाँ गे मोर डौका अइसे कहिके खोजही नहीं। ले बता डर रे भाई। ए वो, ए डौकी। अरे मोर सारा के दीदी, सुनत कइसे नइ हस रे, जल्दी आ एती। अरे आ ना वो। काय होगे गई? काय चिचियावत हस कुकुर असन? मैं साले तोला चिचियाहूं, तोर से मोर काय काम रे? ए दे तोर भाई आए हवय, तेकरे ले बलात हंव तोला, आ वो आ अइसे कहिके। ये कतेक जुहर के आए हस भाई? बनेच टाइम होगे दीदी। चल ले आ भाई रे, आ रे, आ रे, भीतरी में चल। अरे आ ना रे। अरे नइ आय, तोर भाई ह साले ल मैं कहत कहत थक गेंव तेहा। जा भीतरी कुती तोर दीदी हर हवय, खा पी ले ले रे, तेकर ले जाबो कइसे कहिके। अरे कहाँ जाबे रे? कहूँ नहीं वो, मोर बर डौकी खोजना हे, अइसे कहिके बाबू मन भेजे हवय, इहें जीजा ह देखाही अइसे कहिके। त ओही ला देखातीच अइसे कहिके कहत रहेंव मैं ह। ये साल तोर बिहाव करही का रे दाई बाबू मन? मैं ह तो नइ करंव कहत रहेंव, फेर दाई बाबू मन ना जोजिया जोजिया के भेज दिन हे मोला। ए साल बिहावच कर ले रे अइसे कहिके। त आय हंव रे भाई, कइसे करबे? त ले जा ना त गा, ओ टूरी संतो ल देखा देबे, सुघर हे बने, हमर भाई के लइक खप जही। फेर ओकर बाबू मन दारू बेचथे वो, ओ घर ह ठीक नइ हे, रात दिन दरुहा मंदहा के आना जाना लगे रहिथे। अरे काही नइ होवय, ओकर बाबू मन तो दारू बेचथे रे भाई, ओ टूरी थोड़ी न बेचथे के पीथे, जा ओला देखाबे। मोला का करे ले साले ला, कोन से मार मोर डौकी बनही ओहा। चल रे छेदरी, देखाहूँ तोला डौकी। जीजा, इहाँ तो कोनो नइ दिखत हे का? सारा नहीं तो तैं सोझ बाय कुर्सी में बइठ तो रे। मैं ह टूरी के बाबू ल हुंत करात हंव। सरपंच, ए सरपंच, हवच का जी? हवंव गा, फेर दारू सिरा गे हे, आन दिन आबे जा अभी। अरे भाई, दारू बर नइ आय हंव गा, तोर टूरी ला देखे बर ना सगा लाने हंव। ये करिया, मैं तोला दारू बर आय होही कहत रहेंव रे। ले बइठ बाबू, बइठ। ले तहूँ बइठ रे सरपंच, बात ल आगे बढ़ाबो रे भाई। कस रे करिया, कोन गाँव के सगा लाय हस? मोरे सारा ताय गा, बिलासपुर के। अच्छा, काय काम करथस बाबू? मैं ह तो अभी पढ़त हंव गा, लेकिन पढ़ाई के संगे संग ना छोटा कन ठेला चलाथंव, जेन में 1-2 हजार के कमाई हो जाथे। ले बने करत हस रे बेटा, पढ़ाई के पढ़ाई अउ कमाई के कमाई, दूनों चलत हे एके संग। भैया गा पैसा दे तो गा, गाँव जाहूँ। कोन गाँव जाबे गा? अरे तोर सारा ह बलावत हेवय गा, सहर कोती जाबो अइसे कहिके त ओकरे घर जात हंव। ले बइठ रे भाई, अभी एदे सगा मन आए हवय, इकर से बातचीत कर लेली, तेकर ले जाबे। ले ना भैया, काय होही, 10 मिनट बाद जाहूँ। ए हमर छोटे भाई हे गा, मैं ह तो जानतेच हंव गा। अरे करिया, तहूँ अच्छा गोठियाथस यार, ओ दमांद लइका ल बतात हंव। ए जीजा गा, ए सारा डोकरा कइसे कहिथे गा, अभी होएच नइ हे बर बिहाव, दमांद लइका कहत हे। चुप ना रे साले, कस के नंद गोठिया, सुन डारही त फेर रिश्ता कैंसिल हो जाही। काय खुसुर फुसुर करथे गा लइका ह? काही नइ कहत हे सरपंच, लड़की ला बला देख लेतेन अइसे कहत हे। ओह तो अभी अपन ममा मन घर गए हे गा, 2-4 दिन के गए ले आही। ले न त गा सरपंच, काही नइ होवय, वो 2-4 दिन के गए ला के 2-4 महीना के गए ला आवय। मैं ह देख में चार, जानतेच हस मोर टूरी ला कसना हे तेन ला, बिल्कुल गाय गाय। एक पइत के कहे म कुछ बूता ला करबेच नइ करय, तीन चार पइत कहे लगथे त जाके करथे। त मोरो सारा ह कोन से मार कम हवय, इहू गोल्लर आय साले ह, पूरा गांव भर म मेछरात रहिथे। बस भैया, हमन ला ना अइसनेच लइका चाही रहिस हमर नोनी बर, इहीच ला देबो। गाय अउ गोल्लर के जोड़ी बहुत बढ़िया रहिथे। ले ठीक हे रे करिया, हमन ना तोर सारा घर ला देखे जाबो काल, हमर कति ले रिश्ता फिक्स हे। मोरो कति ले फिक्स हे सरपंच साहेब, काल आहा 10 बजे जाबो इकर घर। ए सारा जीजा, अइसनहे मोर मती छरियाथे रे। टूरी ला मैं देखेच नइ आंव, मोर रिश्ता फिक्स कर दे। चुप साले नहीं तो, ए टूरी देखे वाला चोचला हमन नइ करन। पहिली के जमाना म जइसना शादी करे करे हे, तइसने करबो तोरो शादी ला। अउ हमन टूरी देख डरेन ना, समझ ना देख डरे, छीने नइ सकच रे। एक नंबर टूरी हे का टूरी ह। देख ना सरपंच, वो साले टूरा ह टूरी ल पहिली देख लूं, तेकर ले रिश्ता फिक्स करबो कहिथे। एह काय जानही का रीति रिवाज ला, साले ह। हमर कति ले रिश्ता बिल्कुल फिक्स हे। काल आ जाहा तुमन, 11 बजे आहा, जाबो इकर घर। त तैं काय अड़िया खड़े हस रे साले जगह, चल ना, हो तो गे तोर रिश्ता फिक्स। का बतांव रे साले, टूरी ल देखे नइ हंव, मोर रिश्ता फिक्स कर दिन एमन रे बाबू गा। आजकल के लइका मन रे भाई, सारे ला टूरी ले पहिली देखबो, टूरा ल देखबो, अइसे करत रहिथे। हमर जमाना म साले ला हमन सीधा बिहाव के दिन देखे रहेन। तोर भौजी ला जाने रे, अब जमाना बदल गे हे गा भैया, वइसनहे थोड़ी रहे रही। ले भाई, ओती के जवाई ला कैंसिल कर, काल हमन ना घर देखे बर जाबो। ले ना भैया, काय होही।